बुद्धया थः एकदमै मिले जूम्ह पासा कालुदायी अमात्ययात वसपोल भगवान बुद्धयात कपिलवस्तुइ आगमन यायेगु निंतिं ला शुद्धोदन महाराजं 1000म्ह सेनात नापं छ्वयाबिज्याःगु का। उया न्ह्यः ला च्याक तक छ्वयाबिज्याःगु, सुं हे ल्याहां मवः का। गुक तक लिपा अन्तिमय् कालुदायी अमात्ययात सःता बिज्यानाः स्यना बिज्याःगुलिं शुद्धोदन महाराजं भगवान बुद्ध सहित ला थःथाय् कपिलवस्तुके आगमन यायेगु निंतिं, बिज्याकेगु निंतिं कालुदायी अमात्ययात धयाछ्वल धाःसा न्यँ भगवान बुद्ध बिज्याके फइ धकाः धाःबलय् वसपोल शुद्धोदन महाराजयागु खँ कालुदायी अमात्यं छु धयाबिज्यात ले धाःबलय्, भो महाराज, जिं भगवान बुद्ध सहित भिक्षुपिन्त जिं ब्वनायेगु जिं बचं बी, तर जितः भिक्षु जुइगु अनुमति बियाबिज्याहुँ धकाः धयाबिज्याःबलय् अनुमति बियाबिज्याःगु ला। अले वसपोल कालुदायी अमात्य भगवान बुद्ध विराजमान जुयाबिज्याःगु राजगृहय् बिज्यानाः कपिलवस्तुयागु पति ला दक्वं अनयागु पति रमणीय व समय स्वले वैशाख फागु पुन्हि ला, फागु पुन्हि खुन्हु थ्यंक बिज्याःगु ला कपिलवस्तु आगमन जुयाबिज्याःगु भगवान बुद्ध। व समय चाहिँ चिकु नं मजू, ताः नं मजू, एकदमै हरियाली समय दु धकाः कालुदायी अमात्यं भगवान बुद्धयात बयान यानाबिज्यानाः राजगृह नगरंनिसें कपिलवस्तु आगमन यायेगु निंतिं छ्यं प्रार्थना यानाबिज्याःगु का। अले वसपोल भगवान बुद्ध सहित ला 20,000 भिक्षु, क्षीरास्रव अरहन्त भिक्षुपिं कपिलवस्तु आगमन जुयाबिज्याःगु का। ला बिज्याःबलय् वसपोल भगवान बुद्ध बिज्याके धुंकाः वसपोल भगवान बुद्धयात विहार छगू ला विहार दान बियाबिज्याःगु शाक्यपिनि समूहपिसं मिले जुयाः शुद्धोदन महाराज सहित सकस्यां मिले जुयाः शाक्यपिनि दय्कूगु विहार झीसं ला आः नं कपिलवस्तु वंसा स्वये दुनि ला, झी झाःगु दु कि मरु ले, झाःगु दुनि ला। निग्रोधाराम ला शाक्यपिसं दय्कादीगु विहार ला निग्रोधारामय् वसपोल भगवान बुद्ध सहित भिक्षु संघपिन्त दान बियाबिज्याःगु ला। अले अन विहार च्वनाबिज्याःगु समयके वसपोल भगवान बुद्ध बिज्याये धुंकाः ला शाक्यपिनि भचा अभिमान का। जि चाहिँ थजापिं धकाः व नं खः, नापं थकालि जुया अभिमान नं जुल, थः शाक्य कुलया अभिमान जूगु कारणं यानाः भगवान बुद्ध कपिलवस्तु बिज्याःगु समयके शाक्यतय्‌या पति ला थःपिं थकालिपिसं, ए, जि फलानाम्ह, मला, जि छय् खः, क्याचा खः, अथवा चाहिँ किजा खः धकाः चिचिधिकि मस्तपिन्त जक न्ह्यःने छ्वयाः थकालिपिं स्वले दक्वं हे ल्यूने च्वंगु का। भगवान बुद्धयात, भगवान बुद्ध म्हमसियाः स्वले वन्दना याये मसःपिं ला, अभिमान चायाच्वंपिं जूगु कारणं यानाः वसपोल भगवान बुद्धं थ्व अभिमानी शाक्यपिनिगु मनयात हिले माल धकाः वसपोल भगवान बुद्धं ऋद्धि उबलय् चाहिँ क्यनाबिज्याःगु का। ऋद्धि शक्ति छु यानाबिज्याःगु ले आकाश मार्गय् ब्वयाबिज्यानाः थःगु पालिया पति स्वले शाक्यतय्‌गु पति छेनय् इकुने किसिमं यानाबिज्याःगु समयके वसपोल भगवान बुद्धया अय् पति प्रातिहार्य खनाबिज्यानाः, ऋद्धि शक्ति खनाबिज्यानाः थः जन्मदाता शुद्धोदन महाराज चाहिँ यक्व हे लय्तानाः प्रसन्न जुयाः व भगवान शास्ता, जिं छलपोलत थ्व तृतीय स्वंगू बार वन्दना यानाच्वनागु दु। जिं थ्व स्वक्वय् वन्दना छपिसं स्वीकार यानाबिज्याहुँ। छलपोल दकलय् न्हापा जन्म जुयाबिज्यानाः जि गुरुवर ला असित ऋषिमुनिया दर्शन याःगु समयके स्वले छलपोलया पालि वसपोल ऋषिमुनिया छेनय् लाःगुबलय् उबलय् जि पहिलो प्रथम बार पुत्र वन्दना यानागु खः धाःसा दोस्रो पुत्र वन्दना यानाबिज्याःगु ला झी वा पिउ समयके धान रोपाइँ धाइ नि ला, असार पुन्हिबलय्, असार समयले धान वा पिउ समयके मंगल उत्सव जू समयके वसपोल भगवान बुद्ध बोधिसत्व सिद्धार्थ कुमार जुयाबिज्याच्वंगु समयके छु यानाबिज्याःगु ले छगू वृक्ष ला क्वय् च्वनाबिज्यानाः, सिमा क्वय् च्वनाबिज्यानाः ध्यानय् मग्न जुयाबिज्याच्वंगु समयके वसपोल शुद्धोदक महाराजं निक्वःगु बार पुत्र वन्दना यानाच्वंगु का। ला अजिं चाहिँ थ्व निक्वःगु बार पुत्र वन्दना यानागु खः उगु समय धाःसा आः छलपोलं ला थथे यानाः बुद्ध जुया बिज्याये धुंकाः दर्शन याना जिमित चाहिँ धन्य धन्य याना बिया बिज्यात धकाः वसपोल शुद्धोदक महाराजं स्वक्वःगु बारय् पुत्र वन्दना याना बिज्याःगु का। याना बिज्याःगु समय कि बल्ल अन च्वंपिं गुलि नं शाक्यत ला थः ज्ञाति बन्धुपिं दु, वसपोलपिं सकसियां छ्यन बिज्याःगुलिं वन्दना याना बिज्याःगु का। ला इमित चाहिँ अहम भावयात दमन याना बिज्याःगु का वसपोल भगवान बुद्ध। अले व समयके भूकम्प थें कम्प, भूकम्प जू समयके गुम्हेसित चाहिँ वा नं वःगु का ला, वःगु समयके उबलय् गुम्हेसित वा जितः मलाःसा ज्यू धकाः मनयेतःपिन्त वा मप्याः का ला धाःसा जितः प्याःसा ज्यू धकाः मतितःपिनि प्याःगु का ला। गुलि नं सकलें स्वये थः हे परिवारजनपिं का, भगवान बुद्ध सहित ला भिक्षुपिं नं दु, अन चाहिँ थः शाक्यत परिवारपिं नं दु जुयाच्वन का ला। उले अयोपति भूकम्प जूबलय् वा वःगु समयके गुम्हेसित वा दाः, गुम्हेसित वा मदाःगु खनाः भिक्षु संघपिं ला अन बिज्याःपिं अरहन्त भिक्षुपिन्सं अचम्म चाना बिज्यानाः प्रश्न याना बिज्याःगु का भगवान बुद्धयाके, भो भगवान शास्ता, थ्व गयोपति अचम्भित, गुम्हेसित वा दाः, गुम्हेसित वा मदाः, थ्व छु जुया जुइ धकाः वसपोल भगवान बुद्धयाके प्रश्न याना बिज्याःगु का भिक्षु संघपिन्सं। जूबलय् वसपोल भगवान बुद्धं ला भिक्षुपिनि शंका निवारण नापं अन गुलि नं उपस्थित जुया बिज्याःपिं थः ला ज्ञाति बन्धुपिन्त नं थुइकेगु किसिमं वसपोल भगवान बुद्धं धया बिज्याःगु का। थ्व भूकम्प जुयाः वा दायाः गुम्हेसित वा दाः, गुम्हेसित वा मदाः, थ्व आः जक मखु हं। न्हापा न्हापा झी पूर्वजन्मय् नं थथे हे अनावृष्टि जूगु खः धकाः वसपोल भगवान बुद्धं ला अतीतयागु धर्म उपदेश याना बिज्याःगु का व समयके। अले व समयय् वसपोल भगवान बुद्ध बोधिसत्व वेसन्तर ला जुया जन्म काः बिज्याःगु समयय् पति अतीतयागु खँ भिक्षु संघ सहित नं उपस्थित जुयादीपिं बिज्याःपिं सकल शाक्यपिं ला प्रजापिन्त सकसित न्यंका बिज्याःगु का। शिवि देशय् ला, शिवि देशय् जेतुन्तर नगरय् ला शिवि राजा राज्य यानाच्वंगु समयके हं। शिवि राजाया थः काय् सञ्जय धाःम्ह नाप फुस्सती महारानीया पाखें जन्म जूम्ह वसपोल वेसन्तर राजकुमार ला, वसपोल राजकुमार जन्म जुइ न्ह्यः हे हं फुस्सती देवी महारानी नं न्हापा न्हापाया जन्मय् थःम्हं चाहिँ प्रार्थना यानागु जूगु कारणं यानाः ला, जि चाहिँ 10 गू, गथे झी विशाखा महाउपासिका नं ला, विशाखा महाउपासिका नं छु ले 10 गू लक्षण दुम्ह खः कि मखु ले, खः नि ला, अथें तुं हे वसपोल फुस्सती देवी नं 10 गू वरदान फ्वंम्ह जन्म जुइ न्ह्यः हे ला, जि चाहिँ बुद्धपिनि इलय् का ला, थः चाहिँ पुण्य यानाः जि छन्हु न छन्हु जन्मय् जि बुद्ध थें याःम्ह व्यक्ति जन्म बी फयेमा, जि काय् दयेमा ला धकाः 10 गू वरदान फ्वंगु का। र जि काय् दयेमा ले जन्म बीम्ह काय् एकदम दानी, दान बी फुम्ह ला, अथें तुं हे जिगु वैंस वंसां नं जि चाहिँ वैंस मवं थें जुइमा ला धकाः अथें तुं किसिमं 10 गू प्रकारया वरदान फ्वना बिज्याःगु का। व हे जूगु कारणं यानाः इन्द्रके व वरदान छु ले फ्वना बिज्याःगु कारणं यानाः व वरदान इन्द्रदेवं चाहिँ फुस्सती देवीया छु ले इच्छा पूर्ण याना बिज्याःगु का ला। अले जि चाहिँ शिवि देशया महिषी ला, जि महारानी जुइ दयेमा धकाः व फ्वनातःगु कारणं यानाः शिवि देशया ला जेतुन्तर थःगु नगरय् शिवि राजाया काय् सञ्जय जुजुया पाखें नं श्रीमती महिषी जुवंगु का ला। अले वसपोल महारानीपाखें नं वेसन्तर जुजुयागु जन्म जूगु। जन्म जुइ न्ह्यः ला, जब प्वाथय् गर्भय् दु महारानीया, उबलय् महारानीत छु जुल ले, दान बीगु इच्छा व्यक्त यानाबिज्याःगु का। सितले थः जुजु महाराज सञ्जय जुजुइत, भो महाराज, जि यक्व हे दान बीगु इच्छा जुल, जितः दान बीगुपति इच्छा जू कारण यानाः जि दान बी धकाः वसपोल महाराजं थः श्रीमती ला महारानीयागु इच्छा पूर्ण यायेगु निंतिं दानशाला, खुगू दानशाला खोले याना बिज्यानाः दान बीगु हं ला दान प्रदान याका बिज्यानाः अले 9 महिना पुरा जुइ धुंकाः इच्छा, वसपोल महारानीत नगरय् चाःहिउ वनेगुपति इच्छा व्यक्त याना बिज्याःम्ह जूबलय् वसपोल महारानीयागु इच्छा पूर्ण यायेगु निंतिं सञ्जय जुजुं नं भयंकर नक्सां नगरय् नं एकदमै सजी सजावट यानाः महारानीत न्ह्यइपुकेगु किसिमं चाःहिकेगु लागि व्यवस्था मिलाना बिज्याःगु जुयाच्वन का ला। अले महारानी चाःहिउ समयके, नगरय् चाःहिउ बिज्याःगु समयके अन हे नगरय् छगू वेश्या धाःगु थाय् वसपोल महारानीत प्रसव व्यथा जूगु कारण यानाः अन हे धाइपिं ला मचा बुकेगु निंतिं छु व्यवस्था याये माःगु दक्वं व्यवस्था मिले याना बिज्यानाः अन हे वेश्या धाःगुपति थासय् वेशन्तर राजा, वेशन्तर राजकुमारया जन्म जुल ला। जन्म जुइ खतम वसपोल राजकुमार वेशन्तरं छु धया बिज्यात धाःबलय् मां जितः दान ब्यूपति हिं धकाः नवाना बिज्याःगु का ला। वसपोल वेशन्तरया थ्व पहिलो जक मखु का। वसपोलं गुबलें गुबलें जक नवाना बिज्याःबलय् जन्म जुइ खतम धाःबलय् महाउमंग जातकय् नं वसपोलं चाहिँ नवाना बिज्याःगु का ला। धाःसा वसपोल बुद्धजुइ सिद्धार्थ कुमार ला, बुद्धजुइ इलय् नं वसपोलं चाहिँ सिद्धार्थ कुमार जन्म जुइबलय् वसपोलं छु धया बिज्याःबलय् स्वंगू वाक्य नवाना बिज्याःगु ला, अग्गोहमस्मि लोकस्स, जेठोहमस्मि लोकस्स, सेट्ठोहमस्मि लोकस्स ला, जि थ्व लोकय् जिगु अन्तिम जन्म खः धकाः धया बिज्याःगु ला, वसपोलं आकाशवाणी नवाना बिज्याःगु ला, न्ह्यः पलाः न्याना ला। अथे हे वेशन्तर राजकुमार ला, वेशन्तर जातकय् नं वसपोलं चाहिँ जन्म जुइ खतम मां जितः दान बीपति न्ह्यःने बिया बिज्याहुँ, दान बी धकाः धाःबलय् वसपोल महारानीं नं थःके दुपति, म्हिचा दुपति द्वःछि काष्ठार्पण ला, यःपुता ला, यःतात धकाः काय् नं छं चाहिँ दान बीगु इच्छा पूरा या धकाः द्वःछि ल्हातय् बिया बिज्याःगु ला। अथे हे वसपोल बिस्तारं छु जुल ले, वेशन्तर राजकुमार बडे जुजुं उबलय् 6 वर्ष दुबलय् नं वसपोलं यक्व हे दान प्रदान याना ला, दान प्रदान यायेबलय् चाहिँ मन खुल्ला याना झीसं उकिं चाहिँ न्ह्यागु चिज नं दान यायेबलय् झीसं नुगः स्यानाः दान बीगु मज्यू ला, उकियापति आनिशंस मरु ला, झीसं चाहिँ बी ला मबी ला, बी ला मबी ला धकाः दान बिल धाःसा उयोपति फल भतिचा बेत ला दइ, तर भतिचा कम दइ ला। खुल्ला मन चाहिँ चंगा याना ला दान बिल धाःसा झीसं चाहिँ प्रसन्न चित्तं दान बी न्ह्यः नं प्रसन्न जुया, अथे दान बियाच्वंगु समय नं प्रसन्न जुया, दान बी धुंकाः नं झी सुइमाले प्रसन्न जुइ फत धाःसा चाहिँ उयोपति आनिशंस फल झीसं सुइले यक्व यक्व दइ ला। उकिं वसपोल भगवान बुद्ध दकलय् न्हापा ला दान पारमिता पुरा याना बिज्याःगु नि ला। उकिं वसपोल भगवान बुद्ध वेशन्तर बोधिसत्व जुया बिज्याःबलय् दकलय् न्हापा छु याना बिज्याःगु ले, दान पारमिता पूर्ण याना बिज्याःगु का ला। अले 6 वर्ष दुबलय् वसपोलं छु मनय् वइगु ले धकाः धाःबलय् जि ला सम्पत्ति, भोग सम्पत्ति जक मखु हं, जिके जिगुपति शरीरय् च्वंपति ला, हि, जिगुपति मिखा, अथे जिगु मुटु हे दान काः वःसा नं जि दान बीत निम्हय् अथे जि मखु, जि दान बीत जिगु शरीर दक्वं हे दान बीत जि तयार दु धकाः वसपोल खुला दुम्ह ला राजकुमारके नं अयुपति दान चित्त उत्पन्न जुल ला। जूगु कारणं यानाः व हे किसिमं इसले दान बिब्यूं बिब्यूं अले छगू ल्वःमन नि। वसपोल जन्म जू दिं खुन्हु ला छम्ह श्वेत हात्ती ला मंगल हात्ती नं अन जू जुयाच्वन, जन्म जू जुयाच्वन का। ला अले व जन्म जू मंगलहात्ती नाप नाप हे हुर्के बढे जुया, तःधे जुया वन ला श्वेत हात्ती धाःगु चाहिँ छु ले? थ्व देश चाहिँ भिंनि धाइ नि ला? समृद्धि बढे याइ धाइ नि ला? उकिं यश कीर्ति नं बढे जुया वनी, यक्व छु ले? भिना वइ, देशत बांलाइ धाइ का ला। अथे वसपोल जुजुं नं ला यक्व दान प्रदान यायां यायां व दान प्रदान यानाच्वंगु खनाः थः बाः ला जुजु छु ले? सञ्जय जुजुं नं गुबलें नं दुःख मताः का, थः काय्‌यागु पति दान बियुके म्वाल नं मधाः का, मांनं नं बाःनं नं न्ह्याबलें नं समर्पित का ला, थः काय्‌यागु लागि इच्छा पूर्ण यायेगु। अले बाःनं नं थः काय्‌म्हय्‌सिगु इच्छा पूरा यायेगु कारणं यानाः जुजुयागु पति यश कीर्ति नं वृद्धि जुया वन। गुबलें नं छु ले कमी कमजोर धाःगु मरु का, दक्वं हे भरिपूर्ण जुया जुजुयागु पति प्रचार प्रसार नं यक्व हे बढे जुया वन ला। अले छन्हु चाहिँ 10 दँ दुबलय्, 10 वर्ष दुबलय् ला, वसपोल सञ्जय जुजुं नं थः काय् शिल्प विद्या हरेक चिजय् चाहिँ पारंगत जूगु कारणं यानाः आः झी काय्‌यात विवाह यानाबीमाल धकाः ला। सञ्जय जुजुं नं मिथाय् थः पाजुया म्ह्याय् ला, पाजुया म्ह्याय् परे जूम्ह, जुजुयागु म्ह्याय् मचा मद्दी धाःम्ह ला महारानी नाप विवाह यानाबिल हं। राजकुमारी का ला, राजकुमारी नाप विवाह, विसन्त राजकुमार नाप मद्दी राजकुमारी नाप विवाह सम्पन्न यानाबिल ला। विवाह सम्पन्न याये धुंकाः 16 वर्ष तक वसपोलपिसं छु यात ले राजपाट चले यानाः बांलाक यंक न्ह्याकावंगु समयके ला छन्हु कलिंग देशय् हं ला दुर्भिक्ष जुयाः अन चाहिँ नेउ त्वनेउ हे अभाव जुयाः नाप उब्जनी जुइपति जुन झी चाहिँ रोपाइँ छु पिउ छु नि वा पिउ है छुं नं उब्जनी धाःगु छुं हे मजुल। व हे छु ले सखा जुयावंगु, एकदमै सुक्खा जुयावंगु जूगु समयके अन च्वंपिं नगर च्वंपिं बासिन्दापिसं कलिंग जुजुयात आः झी थ्वयागुपति जुल धाःसा झी भुकुमरी नं दक्वं सिनावनी। भो महाराज, आः झीसं गय् यानाः नि थुइत यानागु धकाः धाःबलय् प्रजाया खँ न्यनाः ला व कलिंग राजां नं का आः झी छु यायेमाल ले, जि चाहिँ आः उपोषध व्रत पालन यानाच्वने का धकाः व जुजुं नं उपोषध व्रत पालन यानाच्वंबलय् नं वा मवयाः ला एकदमै भुकुमरी जुल हं। एकदमै व चाहिँ सुक्खा जुल हं। देशय् चाहिँ उब्जनी हे मजूबलय् ला छु जुल ले? नेउ त्वने हे मन्त। अले न्हय्‌न्हु तक का मजिल, छन्हु पालन याना मजिल। आः न्हय्‌न्हु तक उपोषध पालन यानाच्वनेमाल धकाः कलिंगया राजा जुजुं नं पालन यानाच्वंबलय् नं उबलय् नं वा मवःगु कारणं यानाः आः गय् यानाः झी थ्व देशयात बांलाका यंकेगु अथवा चाहिँ उब्जनी व्यवस्था जुइ, मनूतय्‌त भुकुमरी नं नेउ त्वने प्राप्त जुइ धकाः न्यंगु समयके अन च्वंपिं नगरय् च्वंपिं मनूतय्‌सं छु धाल ले धकाः धाःबलय् जेतुन्तर ला, सिबि देशय् जेतुन्तर नगरय् छम्ह जुजु सञ्जय जुजुथाय् मंगल हात्ती ला, श्वेत हात्ती दु कारणं यानाः अन चाहिँ दक्व हे समृद्धिवान दु, अन यपति जुजुयापति देशय् सुखपूर्वक प्रजातय्‌त याउँक च्वने दु। अन च्वंम्ह जुजु एकदमै जुजुया काय् ला राजकुमार वैसन्त जुजु एकदमै दानी दाता खः। यदि अन नगरय् वनाः श्वेत हात्ती, मंगल हात्ती झीसं थुगु झीगु नगरय् हये दुसा झीथाय् नं भिना वइ, ला थ्व भुकुमरी नं बचे जुइ धकाः अनुमति वंबलय् का। अय्‌सा अन नगरय् बिज्यानाः मंगल हात्ती ज्वना बिज्याहुँ धकाः च्याम्ह ब्राह्मणतय्‌त लँ खर्च बियाः मंगल हात्ती ज्वना वयेगु लागि अनुमति बिया बिज्यात ला। जूबलय् ब्राह्मणपिं नं अन सिबि नगरय् जेतुन्तर नगरय्, सिबि देशया जेतुन्तर नगरय् बिज्यानाः ला अन दानशालाय् थःम्हं दान प्राप्त यानाः नापं नये त्वनेगु फुक्कं तन्न नया बिज्याये धुंकाः ला वसपोल जुजुपाखें नं चाहिँ मंगल हात्ती कायेगु निंतिं विभिन्न किसिमं चाहिँ भेष बदली यानाः ला वसः त्वयाः व ब्राह्मणतय्‌सं थःगु शरीरय् भस्म बुलाः ला। जब वेसन्तर जुजु नगरय् परिक्रमा यानाः ला पूर्व दिशां बिज्यानाच्वंगु समयके व ब्राह्मणतय्‌सं ला जय जयकार, वेसन्तर राजाया जय जुइमा, वेसन्तर राजाया जय जुइमा धकाः हालाच्वंगु स्वयाः खनाः ला वसपोल वेसन्तर राजकुमार बोधिसत्वं व थ्व ब्राह्मणतय्‌सं थ्व जुन भेष बदली यानाः वःपिं ला मनुष्यतय्‌सं छु जिके दान फ्वं जुइ, यदि जिगु शरीरय् दान फ्वं वःसां नं, जिगु मिखा दान फ्वं वःसां नं जिं बीत तयार दु धकाः मन प्रसन्न जुइकाः, हे ब्राह्मणपिं, छलपोलपिन्त छु दान माःगु खः धयाबिज्याहुँ धकाः धयाबिज्यात वेसन्तर राजकुमार बोधिसत्वं। धाःबलय् खः, भो महाराज, जिपिं कलिंग देशं वयापिं ब्राह्मणत खः। कलिंग देशय् यक्व हे भुखमरी जुयाः ला वा मवयाः यक्व हे दुःख जुयाच्वंगु दु। उकिं चाहिँ छलपोलके जिमिसं मेगु छुं हे मखु, थ्व हे मंगल हात्ती छम्ह जिमिसं फ्वं वयागु खः धकाः अनुरोध यात। जूबलय् हो, मंगल हात्ती जक ला, जिं ला जिगु शरीरय् फ्वं वःसां नं जिं दान बी धकाः मतिइ तयाच्वनागु ब्राह्मणपिन्सं ला मंगल हात्ती थ्व ला छु ले बाह्य चिज हं। जिगु पति शरीर फ्वं वःसां नं जिं बीत तयार दु धकाः लय्‌लय्‌तानाः प्रसन्न चित्त जुयाः ला जुजु वेसन्तर राजकुमारं व मंगल हात्तीत सजी सजाव यानाः एकदमै बांलाक वइत तिसा प्वंकाः ला नापं माउतय् ला किसित स्वयेत लागि माउतय् नं माली ला नापं किसित नकेगु दाना अले दय्‌का नकेगु भाँडा सहित ब्राह्मणपिन्त लःल्हाना बिया बिज्यात। बिया बिज्याःबलय् ब्राह्मणपिं नं लय्‌लय्‌तानाः हो आः जिमि देशय् नं थ्व भुखमरी जुइ मखुत, याउँसे च्वनी जुल धकाः खुसी जुयाः व हे किसिमय् गयाः वनाच्वंगु इलय् ला दक्षिण दिशा जुयाः वनाच्वंगु इलय् अन च्वंपिं नगरवासीपिन्सं ओहो झीगु सीबी देशय् च्वंगु थुगु झी मंगल हात्ती सुनां ज्वना वंच्वं, छाय् ज्वना वं धकाः न्यंगु इलय् नगरवासीपिन्त ला छिमिसं थ्व मंगल हात्ती गन ज्वना वंत्यनागु धकाः न्यंगु इलय् खः, सीबी देशया ला जेतुन्तर नगरया वेसन्तर राजकुमार महाराजं जिमित थ्व मंगल हात्ती दान बिया बिज्याये धुंकल। उकिं जिमिसं चाहिँ थःगु कलिंग देशय् ज्वना वंत्यनागु धकाः व च्याम्ह ब्राह्मणपिन्सं नगरय् च्वंपिं बासिन्दापिन्त धाल का ला। धाःगु इलय् व धायेवं आः अनर्थ जुइ नं धकाः नगरवासीपिनि मनय् चाहिँ शंका जुल। ला ओहो, थज्याःगु भिंम्ह श्वेत किसि मंगल हात्ती बियाछ्वल धाःसा झीगु देशत मभिं जुइ, बांलाइ मखु। थ्व जुजुं नं चाहिँ बरु नयेगु त्वनेगु पुनेगु हरेक किसिमं चाहिँ ध्यबा, मखु ला, धन जन दक्वं दान ब्यूसां नं थ्व मंगल हात्ती दान बी मज्यू खः, दान बियाछ्वल धकाः तं पिहां वल। थ्व जुजु चाहिँ थन च्वना लायकम्ह मखुत। आः झी दरबारय् वनाः ला सञ्जय जुजुइत थ्व जुजुइत थन देशं निकाला याना छ्वयेगु धकाः खँ तःवनेमाल धकाः नगरवासीपिं सकलें छ्वया वंबलय् हां वंगु का ला। हां वनाः का झीगु नगरय् अयो भिंम्ह मंगल हात्ती दान बियाछ्वःम्ह वेसन्तर राजकुमारयात जुजुइत थ्व नगरय् च्वना मजिल, झीसं चाहिँ थन तये मखुत धकाः सञ्जय जुजुइत धाःगु जूबलय् सञ्जय जुजुं नं प्रजातय्गु खँ न्यनाः ला, आः थः प्रजा नं थः काय् समान हे खः ला, प्रजातय्गु नं मन तये माःगु जुयाः वसपोल जुजुं नं आः धर्म संकट लात, थः काय् नं दुल थुके ला, वेसन्तर जुजु उयो दान पारमिता पूर्ण याःगु खः, तर प्रजातय्सं मथू कारण यानाः ला प्रजातय्‌गुति नं चित्त बुझय्‌गु लागि का अय्‌सा छु याये माल ले धाःबलय् जिमिसं चाहिँ प्राणदण्ड ला बी मखु ला, तर थ्व देशं निकानाः हं। पितिना छ्वयेगु ला पर्वत वं। वंग पर्वत धाःथाय् ला। पर्वतय् छ्वयाः वसपोलत चाहिँ देश निकाला याना छ्वयेगु धकाः जनतातय्‌सं, नगरवासीतय्‌सं प्रार्थना यात सञ्जय जुजुयात। उबलय् का अय्‌सा थौं चच्छिया लागि जिमि काय् ला वेशन्तरयात थन हे तये, कन्हय् तक छ्वये का धकाः वसपोल सञ्जय जुजुं नं थः काय्‌यात तयेगु किसिमं व प्रजातय्‌त धयाछ्वल ला। प्रजातय्‌सं नं का ज्यू का, थौं छन्हुया लागि तयाबिज्याहुँ, अले कन्हय् चाहिँ छ्वयाबी धकाः धयाबिज्यात। अले थ्व खँ चाहिँ थः सेनापति ला मन्त्रीत सञ्जय जुजुं नं थः काय् ला वेशन्तर राजकुमारयात थ्व खँ धाःहुँ धकाः सुचं बिल का। का थें झी चाहिँ राजकुमार, वेशन्तर राजकुमारं मंगल हात्ती दान ब्यूगु कारणं यानाः प्रजापिं नगरय् च्वंपिं सकलें छु ले यक्व हे क्रोधित जुयाच्वंगु दु। उकिं कन्हय् थन देश निकाला यानाः वंग पर्वतय् छ्वयेगु पति व्यवस्था यायेत लागि जुजुयात नं थ्व सुचं ब्यूहुँ धकाः वसपोल सञ्जय जुजुं नं महामन्त्रीत सुचं बियाछ्वल। अले मन्त्रीं नं वेशन्तर राजकुमारथाय् वनाः, भो राजकुमार, भो महाराज, जिं छलपोलत छगू दुःखयागु खँ कं वनाच्वनागु दु, कं वयाच्वनागु दु ला धकाः धाःबलय् छु ले धकाः धाःबलय् खः, भो महाराज, नगरय् च्वंपिं ला, झी शिवि नगरय् च्वंपिं नगरवासीत यक्व हे क्रोधित जुयाबिज्याःगु दु छलपोलप्रति धाःबलय् जिं चाहिँ छु गल्ती याये लात ले? नगरवासीपिं छाय् तंचाःगु धकाः धाःबलय् खः, भो महाराज, छलपोलं चाहिँ थन झी नगरय् च्वंम्ह मंगल हात्ती दान ब्यूगु कारणं यानाः सकल प्रजापिं क्रोधित दु, उकिं छलपोलत चाहिँ थन देश निकाला यानाः वंग पर्वतय् छ्वयेगु बिचाः यानाच्वंगु दु। उकिं छलपोलत कन्हय् हे थुगु नगरं पिहां वनेमाली धकाः धाःबलय्, ओहो, अय्‌सा जिं जिगु पति थ्व दान पारमिता ला पूर्ण यायेत सुनां जितः पने फइ मखु हं। जिगु शरीर तक नं जिं दान बीत लागि जि ल्यूने हटे मजू धाःसा थ्व पति चिज दान बियाः मनूतय्‌सं जितः पनाः पने फइ मखु। अय्‌सा जि कन्हय् जक मखु ला, छन्हु अझ अप्वः च्वनाः न्हय्‌गू प्रकारयागु ला सुयात दान यायेगु बिचाः यानाबिज्याहुँ का। व धाःबलय् छु ले धकाः धाःबलय् न्हय्‌गू सात प्रकारयागु ला, न्हय्‌सःगु, सा, किसि, अथें तुं मेगु मेगु नं झी दान बियाः, सात प्रकारयागु दान बियाः झी चाहिँ थनं वने धकाः बिचाः यानाबिज्याहुँ का। अले नगरवासीपिन्सं व खँयात स्वीकार यानाबिज्यानाः वसपोल वेशन्तर जुजु दक्वं व दानशालाय् नं दक्वं दान बियाबिज्याहुँ का। ला दान बियु न्ह्यः जि मद्री महारानी ला, आः थः ला जंगलय् वनी जुल। आः थः जि वनेगु न्ह्यः जि महारानीत जि ब्वना यंके मखु, वया चाहिँ गन इच्छा दु, सु नाप वनेगु इच्छा दु, वया चाहिँ विवाहया इच्छा दुसा नं जिं व याके बी धकाः महारानीथाय् वनाः धाःगु जुयाच्वन का ला। वेशन्तर राजां का मद्री महारानी ला, जि थन नगरं चाहिँ जितः देश निकाला यात प्रजातय्‌सं, उकिं छन्त सुं यःपिं दुसा, छन्त विवाह यायेगु इच्छा दुसा, छ विवाह याना हुँ, जिं छन्त पने मखु, तर जि कन्हय् दान प्रदान यानाः जि थ्व झी नगरं जि पिहां वनेत्यल धकाः धाःबलय् मध्ये महारानीसे छु धाइ ले धाल, भो महाराज ला, जिगु छुं हे गल्ती दुसा जितः क्षमा याना बिज्याहुँ, जिगु भूल दुसा जितः क्षमा याना बिज्याहुँ, तर जितः थन तयाः छपिं याकःचा बिज्याये मते, जि छपिं बिना थन च्वने फइ मखु, जि म्वाये फइ मखु, भो महाराज ला, छपिं जंगलय् बिज्याःबलय् जिं हरेक किसिमं छलपोलत दक्वं उपस्थान याये, तर छपिसं जितः नाप हे ब्वना यंका बिज्याहुँ धकाः प्रार्थना बिज्याहुँ, अथवा जंगलय् न्हापा च्वना बिज्याःम्ह थें यानाः मध्ये महारानी नं ला थः वेसन्तर जुजुइत प्रार्थना याना बिज्याहुँ का। जु ले का अय्सा छंगु इच्छा धकाः वसपोलं चाहिँ स्वीकार याना बिज्यात हं। अले लिपा थः नाप नापं मला थः काय् म्ह्याय्‌पिं नं ला दुनि ला, वेसन्तर जुजुया छम्ह काय् छम्ह म्ह्याय् ला, सुसुले काय् जाली कुमार ला धाःसा म्ह्याय् कृष्णाजिनी हं। जाली कुमार व कृष्णाजिनी गय् छु वःगु ले स्यू? वेसन्तर राजाया ला पहिलो पुत्र ला जाली कुमार जन्म जूबलय् व लुँयागु जालीके ला, झी चाहिँ झुलुङ्गा धाइ नि, अयुके जालीके तयातःगु कारणं यानाः जाली कुमार धकाः नां छुं जुयाच्वन का। धाःसा कृष्णाजिनी धकाः म्ह्याय्‌या नां गय् जुयाच्वन ले धकाः धाःबलय् हाकुकापतं भुनातःगु कारणं यानाः ला, हाकुकापतं भुनातःम्ह मचाइत कृष्णाजिनी धकाः नां छुं जुयाच्वन ला। ओके, मस्त निम्ह ज्वनाः ला रथय् च्वनाः पिहां खः। जिं छोटकरीं धयागु नि, थ्व कहाः जूगु कारणं यानाः। वसपोल वेसन्तर राजकुमार, अथें तुं मद्दी महारानी नाप काय् म्ह्याय्‌पिं जाली कुमार व कृष्णाजिनी ला ज्वनाः रथय् च्वना बिज्याःगु का ला। उया न्ह्यः नं जुजुपिसं महारानीपिसं यक्व बिलाप याना बिज्याःगु दु का ला। छिपिं वने मते थः भौइत ला, छिपिं च्वने फइ मखु, जंगलय् थाकुइ, वने मते धकाः प्रार्थना याःबलय्, अनुरोध याःबलय् ला, थः माजु नं बाजु नं याःबलय् मखु, जि नाप हे, जि श्रीमान गन वन, जि नं नाप नाप वने। वसपोलं छु ब्वःबिल, जि नं वने, गन च्वन अन हे च्वने, जितः छुं हे दुःख जुइ मखु, जितः चाहिँ पना बिज्याये मते धकाः धयाबिज्याःगु का ला। धाःसा थुके वेसन्तर जुजुं नं राजकुमार ला बोधिसत्व नं थः मां बाःपिन्त छु धयाबिज्याःगु ले धाःबलय् जिं मद्दी महारानीत जिं कर यानागु मखु, जिं नु धकाः धयागु मखु। इमिगु छु इच्छा दु, यदि थन हे दरबारय् च्वने धाःसा नं जिं छुं नं इमित चाहिँ पने मखु, वने धाःसा नं पने मखु। उयोपति छु इच्छा दु, इमित हे उयो ल्हातय् धकाः धयाबिज्याःगु कारणं यानाः वसपोलपिसं का म्वाल ला, इमि इच्छा विपरीत झीसं जुइ मज्यू धकाः छ्वयाबिज्याःगु का। जब रथय् गया बिज्यात, रथय् गया बिज्याःसां तबि नं वसपोल जुजुयागु छु ले दान पारमिता कम मजू का ला। थःके दुपति तिसा नं छु याःगु ले दान याना बिज्याःगु का ला। वसपोलं चाहिँ मचाबलय् गुकः तक ला धाइतय्त, चाहिँ दासीतय्त थःके दुपति तिसा ला, जुन राजकुमारपिं दइनि तिसात गुकः तक दान बिया बिज्याःगु। व दान बिया बिज्याःगु धाइतय्सं, दासीतय्सं मखु, राजकुमार, थ्व जिमित काये योग्य मखु, इमित बिया बिज्याये मते धकाः धया बिज्याःबलय् नं मखु, जिगु थ्व दान पारमिता पूर्ण यायेगु लागि थ्व छिमित दान धकाः बिया बिज्याःम्ह राजकुमार वेसन्तर बोधिसत्व ला। अले थःम्हं व काय् मछालाः जुजु सञ्जय ला, सञ्जय जुजुथाय् वनाः थःम्हं काय्‌नं थथे यानाः दान बियागुपति, बिया बिज्याःगुपति खँ तया बिज्याःबलय् जिमि काय्‌या दान पारमिता ला, दान यायेगु इच्छा जिमिसं पने मखु, थ्व छिमित हे का धकाः वसपोल जुजुं नं थः काय्‌या इच्छा पूरा यात ला। वसपोलं चाहिँ वने न्ह्यः नं ला रथय् च्वना वने धुंकल दक्वं दुपति छु याना बिज्याःगु ले दान याया बिज्याःगु, याया ला, लिपा लास्टय् ला रथ छगू नं काःवःपिं दत हं। अले रथ नं वसपोलं छु याना बिज्याःगु ले दान बियाछ्वत हं। किसि व छु चाहिँ हात, छु? सल। ला रथय् सल ज्वना वन, सल ज्वना वने धुंकाः ला व रथय् छुं हे भ्यालु मन्त, हला, उकिं रथ नं बियासन्त, कं बियासे धुंकाः अले न्यासि वन। न्यासि वंवं शरीरय् दुगु गुलि नं तिसा दु, दक्वं हे दान काः वःपिन्त बियाबिज्याः वं। ला अले लिपा छम्ह म्ह्याय् थःम्हं जालीकुमारत थःम्हं कुबिनाः ला कृष्णाजिनीत थःम्हं महारानी, मद्री महारानीत कुबिकाः वंग पर्वतय् ला यक्व तापाः अले वं वं थ्यं हे मथ्यं ला। अले दकलय् सकलें व नं चाहिँ नगरवासीपिं म्हमसीपिन्सं नं ला गनं वःपिं जुइ, थुपिं ला स्वयेबलय् गय् हो ला, ख्वाः नं जाज्वल्यमान, मस्त नं गुलि बांलाः, गनं वःपिं जुइ, वस्त्र स्वयेबलय् चाहिँ साधारण व्यक्ति थें च्वं, तर ख्वाः स्वयेबलय् छु ले गय् हो जाज्वल्यमानपिं धकाः मनूतय्सं चाहिँ एकदमै प्रशंसा यात। अले गनं वनी झायात्यंपिं खः, छलपोलपिं धकाः न्यनेबलय् जिपिं वंग पर्वतय् वनेत्यना धकाः। ओहो, व ला यक्व हे तापाः नि का, छलपोलपिं गय् यानाः थ्यनी, अले मस्तपिं नं चिचिधिपिं दनि ला, गय् यानाः थ्यनी धकाः वसपोलपिन्त चाहिँ आश्वासन बिल का, बुलुं झासँ नि, बुलुं बिज्याहुँ नि धकाः धाःबलय् मचा निम्हय्सित ज्वनाः वसपोलपिं निम्ह बिज्यानाच्वंबलय् वसपोलपिनि थःगु पुण्य पारमिता नं यानाः ला एकदमै तापाः व वंग पर्वत नं तुरुन्तमै थ्यंक वन हं, ऋद्धि शक्तिं नं ला। थ्यंबलय् अन थ्यंगु इलय् मस्तय्त नयेमास्ति वल हं। नयेमास्ति वःबलय् फल नं सइच्वंगु फल छु जुल ले, आफै झुके जुयाः सइ वः। क्वहां वं, व हाः नाप हे क्वहां वयाः फल सःबलय् व अचम्म चाः वं, व थःगु ला पुण्य पारमिताया कारणं यानाः थ्व ऋद्धि शक्ति दयावःगु धकाः नि चाहिँ मद्री महारानी नं थःम्हं बिचाः यानाः बिज्याः वं ला। अले अथें तुं हे वन क्रीडा, अन वनय् चाहिँ वसपोल जुजु ला, वेसन्तर जुजु नं छु ले थःगु दान पारमिता पूर्ण यायेगु निंतिं नाप थःगु शीलयात क्वातेगु निंतिं जुजु नं वेसन्तर बोधिसत्वं मद्री महारानीत का थौंनिसें जि छगू क्वथाय् च्वने, छं नं जिगु शीलयात यदि क्वातुकेगु छं नं उकी चाहिँ सहयोग यायेगु जूसा छं नं अलग क्वथाय् च्वने, थौंनिसें झी अलग अलग क्वथाय् च्वनेगु झी चाहिँ कलाःभाःत जूसां नं, अला श्रीमान श्रीमती जूसां नं झी चाहिँ शील पालन यानाच्वनेगु धयाः धयाबिज्यात। जूबलय् वसपोल मद्री महारानीं नं छु ले थःगु श्रीमानयागु खँयात स्वीकार यानाबिज्यानाः थः अलग अलग क्वथाय् थःगु चाहिँ ब्रह्मचर्य पालन यानाच्वनाबिज्याः ला। अले न्हिं न्हिं हे मद्री महारानी नं वनय् वनाः फलफुल ला जल थःम्हं यानागु कर्तव्य पालना यानाः थः काय् म्ह्याय्‌पिन्त नं उपस्थापना यानाः थः ला वेसन्तर बोधिसत्व जुजुयात नं थः श्रीमानयात नं यायेमाःगु उपस्थापना यानाः दिनचर्या बिति यानाच्वन ला। जूबलय् छन्हु मद्री महारानीया म्हगसय् गय् ग्यानापुगु खन कि छम्ह ग्यानापुम्ह भयंकरम्ह मनुखं थःगु ल्हाः च्वफुनाब्यूगु ला, शरीरत झ्याल भिक्षाल याना बिया ला, इमानं थः मचायात दाया यंगु अय्‌पति ग्यानापुगु ग्यानापुगु म्हगसय् खंगु जुयाः झसंग जुयाः म्हगसय् न्ह्यलं चाःबलय् ब्वाँय् वनाः थः गय्‌पति थ्व म्हगसय् खंगु बा धकाः ग्यानाः वसपोल मद्री महारानी वेसन्तर राजकुमार बोधिसत्वयागु कुतिइ वनाः नापलाः वन हं। बहनी हे ला चान्हय् हे थः न्ह्यलं चाये खतुं हे जूबलय् वेसन्तर राजकुमार जुजुं नं, हे मद्री, छं बेकालय्, मतलब समय बिते छं चाहिँ छाय् थन जिथाय् वयागु? छं चाहिँ जितः चाहिँ, मतलब शील दे चाहिँ झी चाहिँ अलग अलग च्वने धकाः धयाच्वनागु खः, तर चाहिँ छ थथे बेसमयय् छाय् वयागु धकाः न्यंगु इलय् खः भो महाराज, ला, जिं थौं म्हगसय् थथे थथे किसिमं खन। उकिं जितः यक्व हे ग्यात, छु जुइ जुइ धकाः धाःबलय् वसपोल वेसन्तर जुजुं नं ला, राजकुमार छु धयादिल ले धाःबलय्, अय्‌सा ला, छं चाहिँ जिगुपति दान पारमिताके ला जितः ग्वाहालि या, जिगुपति दान पारमिता न्ह्यःने थ्यंकूगुपति थ्व सुचं खः धकाः वसपोलं चाहिँ थुइकाबिल, सान्त्वना बिल, छं चाहिँ धैर्य धारण यानाच्वँ। जिगुपति दान पारमिताके जिगु हानं दान बीपति चाहिँ मस्त दान, मला, मस्त निम्ह दनि नि ला, मस्त दान बी, नापं थः श्रीमती नं दान बिया छ्वइ नि, खः कि मखु ले? वसपोल वेसन्त जुजुं ला। अले जिगु दान पारमितालय् छं चाहिँ ग्वाहालि या मद्दी धकाः, प्रिय मद्दी, छं चाहिँ मनयात धैर्य धारण या, छं मन बल्लाकि नि धकाः थुइका बिज्यात। जूबलय् वसपोल मद्दी महारानी नं हानं वनाः थःगु मनयात कन्ट्रोल यानाः हानं वनाः च्वन। अले छन्हु ला छम्ह जुजक धाःम्ह ब्राह्मणं दान काःगु समयके, हला, दान बीम्ह छम्ह दानी दाता दु धकाः शिवि देशय् दान काःगु इलय् वेसन्त राजा ला गन बिज्यानाच्वंगु ले? वंग पर्वतय् ला च्वं बिज्यानाच्वंगु। आः दानी दाता ला मरु अन, आः गन दु ले धकाः धाःबलय् वसपोल चाहिँ वंग पर्वतय् थः परिवार सहित थन देशंनिसें निकाला यानाः च्वं बिज्याःगु दु धकाः सीका कयाः ला व जुजक ब्राह्मण ला छम्ह एकदम मभिंम्ह का ला, एकदम छु धाइ त, हाराम्ह, तुच्छम्ह ला, एकदमै कुवृत्ति दुम्ह, एकदम मन बांमलाःम्ह, अयाम्ह जुजक ब्राह्मण, शरीर स्वयेबलय् नं ज्ञान पुसे च्वंम्ह ला, उ सिलुम्ह, ख्वाः नं एकदमै बेरूपम्ह अयाम्ह ब्राह्मण का अय्सा जि अन वंग पर्वतय् वनाः हे जुजुके जिं दान काः वने धकाः काः वनीबलय् व समयके वसपोल मद्दी महारानी सुथसिनापां ला थःम्हं नित्यकर्म यानाः वनय् छु ले फल काः वंगु का ला, फल काः वंगु थः परिवारपिन्त नकेगु निंतिं फल काः वंगु समयके, व हे समयके जुजक ब्राह्मण अन थ्यंकः जुल हला। अले जिके दुपति मखु ला, व वेसन्त जुजुं छु धाइ बिज्याइ ले, दान काः वंबलय् जिके दु आः छपिन्त गयो छु चिज माःगु खः कयाः बिज्याहुँ धकाः धायेबलय् जितः छपिनि निम्ह मस्त ला, जाली कुमार व कृष्णाजिनी जितः दान बिया बिज्याहुँ धकाः धायेबलय् जि मद्दी महारानी गन वनाच्वंगु ले? फलफुल वनय् वनाच्वंगु दु। आः जिं उइके नं छकः अनुमति कायेमाः। जिं अनुमति बिना जिं उइत, मखु ला, जिगु जक अधिकार मखु। उकिं चाहिँ जिं मद्दी महारानीके मनय्‌सें जिं छलपोल दान बीत लागि योग्य मजू धकाः धाःबलय् व ब्राह्मणं चाहिँ पियाच्वन का, का ज्यू का धकाः। अले मद्दी महारानी फल कयाः वयाः, मखु ला, फल कयाः बिज्यानाच्वंगु समयके वसपोल छु जुल ले? लँय् ला पटुं पनाः व गुम्हेसे धुन, गुबलय् छु, गुबलय् छु वयाः लँ पना जुयाच्वंगु, पंगः याः वःगु का ला। गुबलय् यक्व ताः बियाः जुजक ब्राह्मणं मखुत, यक्व ताः बिल, आः मद्दी महारानी मखु ला, गुइलय् बिज्याइ, जितः चाहिँ छलपोलं चाहिँ थ्व दान मचाइत दान बिया बिज्याहुँ धकाः यक्व हे कर यात। छकः मखु, निकः मखु, स्वकः स्वकः तक धाये धुंकाः का म्वाःल का। न्ह्याबलें जूसां नं जिगु दान पारमिता पूर्ण यायेमाःगु दु। आः थ्व ब्राह्मणया पति मखु ला इच्छा जिं पूर्ण यानाबीमाः धकाः वसपोल वेसन्त जुजुं नं थःम्हं काय् म्ह्याय् ला जुजक ब्राह्मणयात दान बीत्यंगु। बीत्यंगुबलय् काय् म्ह्याय्‌पिं नं ग्याइ नि ला मस्तपिं, झिझिरिपिं मस्त। व खनेवं थः काय् म्ह्याय्‌पिन्सं 16 प्रकारया पति ला, व 16 प्रकारया पति पुरुषया लक्षण मरुम्ह पति थज्याःम्ह व्यक्ति धकाः विस्तृत रूपं चाहिँ थः बाःयात न्यंकू का ला, जाली कुमार व कृष्णाजिनी ला म्ह्याय्‌नं। थज्याःम्ह दुष्टम्ह ब्राह्मण थें च्वं, ख्वाः स्वयेबलय् नं ज्ञान पुसे च्वं ला, उया पति शरीर नं गयो दुसिलु, अथें उया शरीर, उया दुसि, पति चाहिँ दुसिं कपाय् कपाय् ल्हातय् च्वं, तुतिइ च्वं, स्वये राक्षस पहःम्ह अज्याःम्ह ब्राह्मणत जिमित बिया छ्वये मते बा धकाः सबले जाली कुमार व कृष्णाजिनी विलाप याःसां नं वसपोलया पति पारमिता पूर्ण यायेमाःगु कारणं यानाः ला मयय्क मयय्क थः काय् म्ह्याय् ला बी मदइ मखु नि अय्‌सां नं थःगु थ्व दान पारमिता पूर्ण यायेमानि धकाः वसपोलं थःगु मनयात छ्वयेबलय् दृढ यानाः ला काय् म्ह्याय्‌त नं व दुष्टम्ह जुजक ब्राह्मणयात दान बियाबिज्याहुँ। अले दान बियाबिज्याये धुंकाः वसपोल ला कृष्णाजिनी, जालि कुमार कृष्णाजिनी स्वयेबलय् लुतुं लुया मयः मयः स्वयागुलिं मस्तय्त जुनावंगु का ला। उके हानं मद्दी महारानीया ला व्याकुल मस्तपिं अन अथे जूबलय् छुं न छुं जुयाच्वंगु जुइ धकाः वसपोल मद्दी महारानीत मनय् चाहिँ म्वाःमरु खँ वल, अहो, थौं जि गय् मनय् वइच्वंगु छुं न छुं घटना ला जुल जुइ धकाः मनय् चाहिँ व्याकुल जुल। अले हताहत ब्वाँय् ब्वाँय् वयाः ला थः काय् म्ह्याय्‌पिं न्ह्याबलें नं छेउले मां धकाः क्यय् क्वइम्ह ला मस्त मखंबलय् छ्याबलय् मद्दी महारानी नं ब्वाँय् वनाः थः जुजु ला, थः श्रीमान वेसन्तर बोधिसत्व थाय् वनाः न्यन, ओ महाराज, जि जालि कुमार, जि कृष्णाजिनी, जि पुता, जि मस्त व थौं हासः नं मरु, गन वन धकाः वसपोल मद्दी महारानी नं ला न्यंगु इलय् वेसन्तर जुजुं नं ला, बोधिसत्वं नं धैर्य यायाः बिज्याहुँ। भो मद्दी, प्रिय मद्दी, थौं थथे थथे जुया ला, छं चाहिँ धैर्य धारण या। छं मनय् चाहिँ जिगुपति दान ब्यू पारमितायात छं ग्वाहालि या धकाः वसपोलं चाहिँ धयाबिज्याःबलय् जिगु काय् म्ह्याय्‌पिं ग्व धकाः न्यंबलय् खः, थथे थथे छम्ह ब्राह्मण वइच्वंगु दु खः। उकिं चाहिँ व ब्राह्मणयात जिं जालि कुमार व कृष्णाजिनी झी म्ह्याय् काय्‌पिं दान बिया छ्वये धुन धकाः धाःबलय् मद्दी महारानी छकः ला बेहोस हे जुया बिज्यात। बेहोस जुया ला उबलय् पहिलो पटक ला वेसन्तर जुजुं नं चाहिँ स्पर्श याना बिज्याःगु का। ला छाय् धाःबलय् थः काय् म्ह्याय्‌पिं बिया छ्वये धुंकाः ब्राह्मणत दान बिया छ्वये धुंकाः थः मस्त कर्पिन्त बीबलय् सुयां यइ ला? यइ मखु ला, थःत बी हे मखु। मद्दी महारानी छुले बेहोस जुया च्वंगु इलय् थःगु त्वनेगुपति लः, तइतुपति लः हाः यानाः म्ये उसि उसि याना बिया बिज्याःगु का। ला वसपोल वेसन्तर जुजुं नं छकः पटक दनि जि पुता धाइ ला, क्वय् हानं बेहोस याना। अले लिपा वसपोल वेसन्तर जुजुं नं जिगु पारमितायात ला, जि दान बीगुपतियात छं चाहिँ बाधक जुइ मते, अथे मनय् चाहिँ दुःख ताये मते धकाः बांलाक हानं सम्झना बिज्यात। बिबलय् अले मद्दी महारानी जब होशं वये धुंकाः थःगु श्रीमानयागु पारमिता पूर्ण यायेगु निंतिं उकिं चाहिँ थःम्हं नं स्वीकार याना बिज्यात ला। जूबलय् वसपोलं चाहिँ थः श्रीमानयागुपति दान पारमितायात पंगल जुइ धकाः थःम्हं थः काय् म्ह्याय्‌पिं बिया छ्वःसां नं दुःख मतासें ला वइत चाहिँ स्वीकार याना बिज्याना च्वना बिज्यात। अले छुं दिं लिपा छुले थः महारानी ला छुले मद्दी महारानी नं दान बी धकाः थ्व इन्द्र महाराजयागु आसन क्वाना वल। ला, मनुष्य लोकय् ला बोधिसत्व वेसन्तर जुजुं नं चाहिँ थः महारानी, पतिव्रता महारानीत नं दान बिया छ्वल धाःसा अनष्ट जुइ फु, थ्व चाहिँ जुइके मज्यू धकाः वसपोल महारानीयागु पतिव्रतायात भंग मजू किसिमं आः जि चाहिँ वेसन्तर जुजुइके ला मद्दी महारानी दान काः वनेमाल धकाः इन्द्र नं थःगु भेष बदली यानाः ला छम्ह ऋषिमुनियागु भेष कयाः चाहिँ जुजु वेसन्तर जुजुइथाय् वनाः ला धाःगु जुयाच्वन। हे वेसन्तर जुजु ला छलपोलथाय् जि दान काः वयागु, छलपोलं जितः दान बिया बिज्याहुँ धकाः धाःबलय् आः जिके दु ला छुं मखु ला, दुपति, जिगुपति शरीरय् च्वंपति ला हि, जिगु मिखा, जिगु शरीर छु माः, जि व दक्वं बीत तयार दु धकाः धयाबिज्याहुँ। व जितः ला म्वाः, छपिनि छगू चिज अझ दनि, बीमाःगु, दान बीमाःगु धकाः व जुन भेष बदली यानाः वःम्ह इन्द्र ला ऋषिमुनि जुयावःम्हस्यां छिके दुपति चिज जितः दान बिया बिज्याहुँ धकाः धाःबलय् छु ले धकाः छि थः प्रिय महारानी, मद्दी महारानी जितः दान बिया बिज्याहुँ धकाः धाल। धाःबलय् वसपोल वेसन्तर ला बोधिसत्वं खुसी जुयाः लय्‌लय्‌तानाः जिगु थ्व पारमी नं पूरा जुइ धुन, जि श्रीमती नं दान बियाबिज्याःगु हं। ला, बियाबिज्याःगु समयके इन्द्र नं थःगु पति हानं रूप क्यनाः, मखु दान बियाबिज्यात, तर थ्व महारानी छलपोलय् खः, छपिन्त हे थ्व पतिव्रता ला मध्ये महारानीया पति शील भंग जुइ धकाः जिं छलपोलत दान काः वयागु खः भो महाराज। उकिं चाहिँ थ्व मध्ये महारानीया पति शीलयात स्यंकेगु पति ज्या यानाबिज्याये मते धकाः अले उबलय् दान बियाबिज्याःगु हानं ला जुबलय् अले उखे मस्त नं छु ले जुजक ब्राह्मण ला एकदमै दुःख कष्ट यानाः छु यानातःगु ले मस्तय्त चाहिँ दायाः ला एकदमै कष्टकर वं। अले जुजुया पति थ्वया पति मला दुःख कष्ट जुयाच्वंगु अन राजा सञ्जय ला थः बाःपिसं नं सीका कयाबिज्यानाः ला आः झी जुजु वेशन्तर राजकुमारयात झीसं थःगु देशय् ब्वना हयेमाल धकाः। अले व छेँपिं नापलाःगु का ला, मस्तपिं नापलाःबलय् थः काय्‌या थः छेँपिं नापलाःबलय् जुजुं नं चाहिँ व जुजक ब्राह्मणयात बीमाःगु बियाः ला, व दुष्टम्ह व ब्राह्मणयात अले थः छेँपिं कयाः हानं जुजुं नं थः सेनापति सहित थः महारानी सकलें हानं छु ले अनेवंग पर्वतय् ला बिज्यानाः थः परिवारपिं गुलि नं थः परिवारपिं दु सकलें बिज्यानाः वेशन्तर राजा व मध्ये महारानीत नापलाःगु समयके, व समयके छु जुल धाःबलय् गथे कपिलवस्तु आगमन जुइबलय् वा वःगु दु खः ला, वा वःगु समयके गुम्हेसित वा दायेमाः धकाः मनय् तयाबलय् वा वल। अले सुइत वा, जितः चाहिँ वा मवयेमा, जितः वा मपायेमा धकाः मतिइ तःबलय् वा मवः थें तुं हे हं। व समयके छु जुल, अन नापलाःबलय् भूकम्प जुवं सकलें परिवारपिं नापलानाः ला, जुल भूकम्प जुयाः अथे व समय नं अथे जूगु खः धकाः वसपोल भगवान बुद्धं धयाबिज्याःगु का ला। अले व समयके जुन जुजु जूम्ह सञ्जय जुजु खः, व जि थ्व जन्मया बाः शुद्धोदन महाराज खः धाःसा फुस्सती महारानी ला जिमि मां थ्व जन्मया महामाया देवी खः हं धाःसा मध्ये महारानी छु ले यशोधरा देवी थ्व जन्मया जिगु मला यशोधरा देवी खः धाःसा व जुन जुजक ब्राह्मण दु नि मभिंम्ह ला दुष्टम्ह व चाहिँ न्हापा नं मभिंम्ह आःयाम्ह छु ले देवदत्त खः धयाबिज्याःगु का ला। अले जाली कुमार, जाली कुमार चाहिँ राहुल जुल धाःसा कृष्णाजिनी जुन म्ह्याय् खः उत्पलवर्णा ला गुरुमां ला जुन उत्पलवर्णाम्ह म्ह्याय् खः धकाः वसपोल अले गुलि नं शाक्यत मला सहभागी दु नि ला, सहभागी जुयाच्वंपिं गुलि नं थः परिवारपिं दु, व समयय् नं जि हे थः हे थः न्याति बंगुलिपिं खः धकाः वसपोल भगवान बुद्ध ला कपिलवस्तु आगमन जुयाबिज्यानाः च्वंगु इलय् अन जूगु घटना दक्वं न्हापायागु पूर्वजन्मयागु थःगु पारमिता ला, 10 पारमिता, 10 उपपारमिता, 10 परमत्थ पारमिता पूर्ण यानाबिज्यानाबिज्याःगु नि ला वसपोल भगवान बुद्धं ला थःगु शरीरय् च्वंगु जन्म जन्मय् छु यानाबिज्याःगु ले वसपोलं पारमिता पूर्ण यानाबिज्यानाः बुद्धत्व प्राप्त यानाबिज्याःगु ला। वसपोलं चाहिँ महासत्व जातकय् नं झीसं स्वयावन धाःसा वसपोलं छु यानाबिज्याःगु ले थःगु शरीरय् च्वंगु ला, हि ला धुँइत नकाः 10 उपपरमत्थ पारमिता पूर्ण यानाबिज्याःगु ला। अथें तुं थःगु शरीरय् च्वंगु मणि तक निकानाः दान बियाः मणिचूर्ण जातकय् नं ला, मणिचूर्ण जातक दु धाःसा अथें तुं वेशन्तर जातक थ्व यक्व ताःहाकः जिं छोटकरीं बिचबिचय् जिं दक्वं पूरा मकनागु का ला, लास्ट जक कनागु। ओके, थुकिं झीसं चाहिँ छु सीका काये फु ले धकाः धाःबलय् वसपोल भगवान बुद्धं नं ला थः बुद्ध जुइ न्ह्यः चार असंख्य 1 लाख कल्प तक जन्म कयाबिज्यानाः बुद्धत्व प्राप्त मजूतले वसपोलं चाहिँ जन्म, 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 जन्म थःगु पारमिता, दान पारमिता ला, शील पारमिता, झी 10 पारमिता नं ब्वनेमाः नि ला, वसपोलं 10गू पारमिता पूर्ण यानाबिज्यानाः उदाहरण कथं ला वसपोलं थःगु हे म्हुतुं पिज्यानाः उदाहरण रूपमा जातकय् झी ला, थ्व जातक, वेसन्तर जातक खुगू भागय् अन्तर्गत लाःगु जातक खः ला। भगवान बुद्धं चाहिँ 500 चानचुन जातकय् धयाबिज्याःगु दु नि ला झीत। विभिन्न किसिमं चाहिँ वसपोलं थुइकेगु किसिमं मनूतय्त कारण कार्य, कारण बिना वसपोलं धयाबिज्याइ मखु, छुं न छुं कारण खनाः तिनि वसपोलं धयाबिज्याइ नि ला। अले उकिं चाहिँ झी जातक बने जुजुं 500 चानचुन जातक बने जूगु दु ला। उकी अन्तर्गतय् छ भागय् लाःगु थ्व वेसन्तर जातकय् दान पारमिताया विषयके जिं छलपोल छिकपिन्त जुन थ्व कनागु धर्म उपदेश खः ला। थ्व धर्म उपदेशं छुं न छुं छलपोलपिन्सं ज्ञान कयाबिज्यानाः थःगु जीवनय्, थःगु व्यवहार, थःगु आचरणय् नं न्ह्याका यंकाः ला वसपोल भगवान बुद्धयागु शिक्षायात थःम्हं पालन यानाः छन्हु न छन्हु बुद्धपिनि इलय् जन्म काये दयाः ला वसपोल भगवान बुद्धं धयाबिज्याःगु कथं ला जन्म काये म्वाःगु दुःख ला, रोगं कयाच्वने म्वाःगु दुःख, बुढाबुढी जुइ म्वाःगु दुःख, अथे मरण भयं नं तापानाच्वंगु निर्वाण धर्मयात नं लाभ याना काये फुपिं जुइ फयेमा धकाः कामना आशिका यासें सकसितं मंगल जुइमा, जय जुइमा, आयु आरोग्य सुस्वास्थ्य लाभ जुइमा धकाः मैत्री मंगल कामना यासें जिगु धर्म उपदेश नं थन दुपचाकाच्वना। भवतु सब्ब मंगलं।